देखो न संगवारी हो, दरवाजा बंद नहीं होत हे सही में, ले देख दरवाजा ल बंद कर, इतना भीड़ हे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, अभी मैं हूँ मस्त बस स्टैंड में, ब्लॉग स्टार्ट करत हूँ। और आज हमन जात हन मस्त दुर्ग। जे मन मोर पुराना ब्लॉग देखे तेन मन ल पता ही, मतलब घर जात हन रायपुर, तो आज जाबो दुर्ग, ओकर बाद कल उहाँ जाबो रायपुर मस्त। दे दे भैया, प्यारे भैया मस्त छोड़े बर आहे। और आज भीड़ देख के लगत हे संगवारी हो कि बस में खचाखच भीड़ होने वाला है सच्ची। कोई दिक्कत नहीं, चलो पापा मन तक लेके आते फटाफट। तो संगवारी हो, अभी बस में जाके हमर शौक है, देखो पूरा हो गया सच्ची में। देखो संगवारी हो, कितना भीड़ है, पूरा बस अंदर खचाखच भीड़ है। तब बोले एकदम अउ भरते जाते, भरते जाते, मतलब मना करी तो हमन बस में नहीं जाते ना। अभी सुंदर ला फोन करे हूँ, गाड़ी लेके आते, वो गाड़ी में जाओ भाई, बस के सब पूरा हो गया सही में। अब नहीं जान बस में, बिल्कुल नहीं जान। देखो न संगवारी हो, दरवाजा बंद नहीं होत हे सही में, ले देख दरवाजा ल बंद कर, इतना भीड़ है और इतना मन नहीं जाए, नहीं गए, तीज बढ़िया करी सच्ची। तो संगवारी हो, एदे मस्त सुंदर भाऊ आगे हे, तो अभी हमन जात हन मस्त सुंदर के गाड़ी में जाबो। ये मजा आ जी सच्ची में। बस इतना भीड़ था भाई, तू देखता ना, वो देख अभी भी यात्री लोग खड़ी है। जय जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला। संगवारी, अभी हम मस्त रेलवे स्टेशन पहुंच गए हैं एक नंबर। और इधर सुंदर बाबू मोला छोड़े बर आहे। ये तो आज पहली बार ट्रेन में बैठे थे टाइप में, देखना अंदर घूमत हे पूरा। एक नंबर है, पूरा खाली है ट्रेन है मस्त। कैसे लग रहा है मेरे ब्रो? एकदम बढ़िया। चल तू भी हमारे साथ, हाँ? चल ना, घूम अगली बार आऊंगा बे। मजा आ गया ट्रेन पे देख के। ऐसी बैठ के जाऊंगा अभी तो मैं भाई, ऐसे पूरा सो जाऊंगा मैं तो ये। तो संगवारी हो, अभी हमन मस्त घूम डरेन सुंदर सन, एला छोड़े बर आ गए हूँ फिर से गाड़ी में। अब यह जाही वापिस नारायणपुर, अब हमन जाबो दुर्ग। तो चलो मस्त चलथन हमन दुर्ग। ओके ब्रो, बाय। कब आओगे? 17। कॉल करूंगा। 17 को, 17। तो चलो मस्त, मैं तो आ गया हूँ ट्रेन में, छोड़ देन दोस्त। माइक नहीं खुला तू। अबे दे मन तक मम्मी। हाँ चल दीच। रोटी खात हे मम्मी ह सीधा। हाँ? ये नहीं खुल रहा। खोलो ना। तो अभी हमन मस्त निकल गए हन घर बर। ट्रेन तो मस्त चालू हो गई संगवारी हो, एक नंबर मस्त। तो संगवारी हो, हमन मस्त ममा घर पहुंच गए हन एक नंबर। अउ एदे रिंकू भाई तको मिल गए हे। अउ ये हैप्पी होली वाले ड्रेस पहने हे। हैप्पी दिवाली आज तो हैप्पी होली वाले पहने हे। मस्त मजा आ गई संगवारी हो आत ले। तो अभी मैं जाहूँ फिर से यहाँ से, मतलब अभी हम पौवा रहन, यहाँ जाबो दुर्ग दीदी ला लाए बर मस्त। तो संगवारी हो, अभी हम फिर से निकल गए हन मस्त रेलवे स्टेशन तक पहुँच गए हन, घर ले निकल गए हन दुर्ग जाए बर। अभी तो चलो फर्स्ट मतलब मस्त फटाफट चलते हैं दुर्ग। तो अभी मस्त ट्रेन तक आत हे, लेकिन मालगाड़ी आत हे पूरा मस्त। तो संगवारी हो, अभी मालगाड़ी आइस, हमर गाड़ी आथे बोल के दौड़ दौड़ के आ गेन, कोई मतलब नहीं दिस, तो कोई दिक्कत नहीं, थोड़ा देर में आ जाही मस्त। अभी हमन रेलवे स्टेशन ला घूमत हन मस्त रेंगत रेंगत। अरे लाल बत्ती जलत हे, हरा बत्ती जलही, तहन आही लाइट ह, मतलब ट्रेन ह। तो संगवारी हो, अभी हमर ट्रेन ह तो कोई एक नंबर मस्त आ गे हे। ए देखो आत हे, मस्त एक नंबर, बहुत दूर है अभी भी। देखो आथे, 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 आथे। तुमन पीछू में बैठो के ना, पीछू में आगे। तो संगवारी हो, अभी हमन मस्त दुर्ग जंक्शन पहुंच गया। अब हमन यहाँ दीदी लाने बर आ रहे हैं। तो दीदी आ गई है मस्त। अब फिर से जाबो हमन वापिस पौवा। हमन दीदी लाने बर नहीं, एकर बर आहन। दो, मेरे को भी दो। तेरे दांत दिखा। ठीक है। वो छोड़ दो। मसाला भर के छोड़े हैं। हाँ। कितना दिन में ठीक होगा बताओ? जाने के बाद? गलत देता है अभी। गलत देता है। तो संगवारी हो, हमर बस है तो मस्त, मतलब बस बोलते हैं यार, क्या है ये? ट्रेन। ट्रेन है पूरा निकल गई एक नंबर। हमन स्टेशन में उतरे नहीं, चुपचाप निकल गए ट्रेन। तो दीदी और भैया मन देखो खवई में भिड़े हैं। तो चलो अब चलते हैं मस्त वापिस पौवारा। कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन। अंजनी पुत्र पड़े चरण में। तो संगवारी हो, अभी दीदी लेके तो हमन एकदम मस्त घर पहुंच गए और फुल मजा आ गया संगवारी हो, एकदम मस्त। दुर्ग गे रहेन, दुर्ग लाइन सही में एक नंबर, लेकिन वहाँ घूम नहीं पाएन, काबर कि जल्दी आना रहिस ना, ओकरे सेती। कोई दिक्कत नहीं, मस्त पहुंच गए घर। अब करबो आराम, बहुत थक लगत सच्ची। और संगवारी हो, आज एकदम दिन भर ट्रेवल ट्रेवल होगे सही में, पूरा सुबह से निकले हन, मतलब सफरे करत हन, तभी शाम तक पूरा सफरे करत हन, तो एकदम पूरा शरीर थक गए। और एतिक माथा तक पिराए चालू हो गए संगवारी हो। रोज कैसे होथे पता है, मतलब सब चीज हो जाए ओकर बाद लास्ट में इतनी पिराथे, कैसे नहीं पता, वही मेन दिक्कत है। अभी तो मस्त बाजू में रेलगाड़ी चलथे तो ओकर आवाज आत रहिथे एक नंबर, पॉ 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 ऐसे करके। और कल सुबह हमन जाने वाला हन मस्त रायपुर, ओकर बाद वहाँ जाबो सीधा अपन घर, मतलब गाँव। तो गाँव जाए के ज़्यादा एक्साइटमेंट है संगवारी, काबर कि गाँव जाना तो मेन चीज़ गाँव जाए वाला है। मस्त सब झन से, मतलब एक साल पहले गे रहेन ना, सोचो एक साल बाद जान जे खुशी होथे ना, वो अलग ही रहिथे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं करथों यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तेरे दांत दिखा। ठीक है। वो छोड़ दो, मसाला भर के छोड़े हैं। हाँ। कितना